रे बेटा ज्यादा चौहान जी के समझावल न जाला। रे बेटा ज्यादा चौहान जी के समझावल न जाला। भले आज जेल हो या काले फिर बेल हो, आ परसों ये खेल हो। खेल हो गई पवन खेल हो गई, डबल ड्यूटी वाला खेली कैसे खेल। रघुवंश में जन्मल हई कुशवाहा कहाइला, कोईरी हमार जाति हो। सुन बेटा, दोस्तन खातिर दोस्त हई, दुश्मन के सीधे शमशान पहुंचाइला, बुझाइल। बाकी कालो के हम तो कालो हई, उहे मारिया बंस के लाल हई। सुन रे बेटा, ज्यादा जात पात के बात मत कर। जा से चौहान जी है, जैया भेटा जेबे वैया सीधे रेला जेबे। खिला सम्मान बिना जाने पहचान, खके रंगा बाजे चले चले चौहान। पानी के गमछिया माथे पोला ले लाल, खके रंगा बाजे चले चले चौहान। अरे की कौना करेजा में तेरा दम बा जे हमार बात मटिया बता। की कौना करेजा में तेरा दम बा जे हमार बात मटिया बता। चला झाड़ भर के औकात नहीं है, आई कुशवाहा जी के डरा बता। छेद होई जाई तोरा बाती मेरे मारे सिख सर के 6 गोली छाती मेरे खाली होला पावर कोई जाती। ताकत के बात मत कर बउआ, जितना गर्मी बा उतना होला के गोला में। ताकत के बात मत कर बउआ, जितना गर्मी बा उतना होला के गोला में। रंगदारी करे के मन बा बउआ ताजी चौहान जी के टोला में। चौहान जी के नाम से सुबह ले जाई है गोला में तान के। चौहान जी के नाम से सुबह ले जाई। कि हाथ में सिगरेट और जिप्सी के खुलल गेट, कि हाथ में सिगरेट और जिप्सी के खुलल गेट, ये तो हमनी के शौक और शान हो। जे उड़त चिड़ै के गोली मार देवे बबुआ, बुझिए उहे कोई रान हो। ज्यादा हीरो बने के शौक करता ताहार सारा शौक झाड़ दे। कि ज्यादा हीरो बने के शौक करता ताहार सारा शौक झाड़ दे। आ ज्यादा चौहान जी से टकराइए मत, न तो बेटा तार गड़िया में गोली मार के छोड़ दे। चौहान जी के नाम से सुबह ले जाई है गोला में तान के। अरे की दहशत इतना बा कि पूरा यूपी बिहार परेशान बा उनके दबंगई के काम से। अरे की दहशत इतना बा कि पूरा यूपी बिहार परेशान बा उनका दबंगई के काम से। खड़ा खड़ा मुंह निकल है बेटा कुशवाहा जी के नाम से, बुझले। जय कोई राम। अरे सुन, अरे केहू के न दाल गली कोई के राज चली। अरे सियार तो रात में चिल्लाला शेरा के सामने से फाड़ देवेला। अरे सियार तो रात में चिल्लाला शेरा के सामने से फाड़ देवेला। आ चौहान जी से मत टकराइए, न तो एगो टंगड़िया ऊपर एगो टंगड़िया नीचे आ बीच में से फाड़ देवेला। पानी के गमछिया माथे पोला ले लाल, खके रंगा बाजे चले चले चौहान। ना हम शर्माइला ना हम डराइला। जदि यहाँ जावेला हमार कुशवाहा समाज पर तभी ना छिलले बास घुसाइला, बुझाइल। जय कोई रान। जोरी दोना जोरी के का करी है सो, कुशवाहा जी के कुछ ना खबरी है सो। जोरी दोना जोरी के का